माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। तू उनको भूल गया, तू उनको भूल गया, उन पे न भुलाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। बहुत अच्छे, ओ गुरु जी। ये हो। माँ ममता की मूरत, वा दुखी बहुत होवे। माँ ममता की मूरत, वा दुखी बहुत होवे। तन्ने राखे हंसते ने, चाहे आप बैठ रोवे। तन्ने राखे हंसते ने, चाहे आप बैठ रोवे। चाहे कितना ही दुख हो जा, कितना ही दुख हो जा, ना दर्द बताया जा। चाहे कितना ही दुख हो जा, ना दर्द बताया जा। चाहे कितना ही दुख हो जा, दर्द बताया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। जिसको आता है वो मेरे साथ गाइए, गाना बड़ा प्यारा है माँ बाप का। ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है। रे गुरु जी। मेरे भगवान है सूबे सिंह इंस्पेक्टर साहब, वो मेरे भगवान हैं। फिलहाल तो भगवान वही हैं, ठीक है। इनने जो आज जे सब कुछ किया है, उनके लिए तो सब कुछ है, मेहरबान हैं हम। और ये मेरे दोस्त हैं अमित, ठीक है, अमित चौधरी, ये मेरे दोस्त हैं, काफ़ी दिन से हैं। यही है, मेरे सूबे सिंह के लिए मैं नतमस्तक हूँ, मेरे इंस्पेक्टर साहब के लिए। और बच्चे की दादी, यानी कि सूबे सिंह जी की वाइफ, वो 1100 रुपए बच्चे के नाम पे अमित चौधरी को दे रहे। एक बार तालियां बजाइए जोरदार। सूरज कब दूर किरण से, चंदा कब दूर गगन से। सूरज कब दूर किरण से, चंदा कब दूर गगन से। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। हम लोग सोच भी नहीं सकते, एक्सप्लेन भी नहीं कर सकते। वैज्ञानिक लोग बताते हैं, अगर शरीर में 206 हड्डी है भाई, शरीर की लगभग 150 हड्डी एक साथ तोड़ी जाए, इतना दर्द उस माँ को होता है, तब एक बच्चे का जन्म होता है। और आजकल वो बच्चा बड़ा होकर कहते, "माँ, तन्ने करया के है?" माँ बोली, "बेटा, 9 महीने पेट में रख।" बोले, "किराया ले ले चाहे तू, शान क्यों बतावे है?" कुछ बच्चे आजकल कह भी देते हैं, क्योंकि सबसे बड़ी राड़ की जड़ है टीवी। ये जो आता है ना टीवी पे नाटक से जो आवे है, जो लुगाई नाटक देखे है, वा घर में नाटक ही करती पाओगे, कदे आजमा के देख लेना। माँ कैसे भूल सके, 9 महीने गर्भ राख्या। माँ कैसे भूल सके, मेरे कारण उसने तो कष्ट बहुत चाख्या। मेरे कारण उसने तो भाई कष्ट बहुत चाख्या। तू जी लेगा उन पे, जी लेगा उन पे, ना वक्त बिताया जा। तू जी लेगा उन पे, ना वक्त बिताया जा। तू जी लेगा उन पे, ना वक्त बिताया जा। माँ बाप का कर्जा के ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा के ना कदे चुकाया जा। तेरी उंगली चलिए, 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 बजा, बजा के लाओ, शाबाश। ज्यादातर गायक माँ का भजन गाएंगे तो माँ का इतना गुणगान कर देते कि बापू को भूल जाते हैं। एक जगह सेक्टर 3 में जागरण था, भाई साहब ने बहुत मान सम्मान किया। मैं वहाँ अचानक से पहुंच गया था, सुनील भाई ने बड़ा मान सम्मान करवाया। एक जगह जागरण में मैं भजन गा रहा कि माँ के चरणों में, माँ की जूती के नीचे चरणों में स्वर्ग है, तो बाप के चरणों में क्या है? एक छोरा खड़ा होकर बोला, जूता है भाई, बहुत जोर का, 9 नंबर का। सज्जनों, हम पिता को भूल जाते हैं। माँ ने तो जन्म दे दिया 9 महीने, और वो बाळक जब तक जीवेगा तब तक वो बाप हमेशा ये सोचता है, अरे तेरी जूती टूटी हुई है, पाछे बनवा लिए, तेरा कुर्ता पट रहा है, पाछे बनवा लिए, पर तेरा छोरा स्कूल में पढ़े है, इसके बढ़िया टिप टॉप ब्रांडेड कपड़े होने चाहिए। पूजा राव बड़ी अच्छी कलाकार है, मेरी साथी कलाकार है, जोरदार ताळी बच्ची के लिए, जोरदार ताळी। सज्जनों, कवि ने कहा कि मूर्ख इंसान, आज तू जवान है, आज तेरा बाप बूढ़ा हो गया। याद कर, जब तू छोटा सा था, तेरा पापा जवान था, तू पैदल चलना सीख रहा, ठोकर लग के गिर गया तो बाप ने भाज के गोद में ठा लिया, हट बेटा, कीड़ी मरगी, रोवे ना। सज्जनों, उस पिता का बहुत बड़ा हमारे ऊपर शान है। अगर बुढ़ापे में बाप की लाठी कोई छोरा नहीं बना तो जीवन व्यर्थ है, बेकार है। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ, तेरा लाल, ओ माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। और आदरणीय डीसी साहब के रसोइया है, मान सम्मान करते माँ बाप के भजन पे भाई जोरदार ताली होनी चाहिए। रसोइया, वैद, हकीम, ये बड़े काम की चीज होती है, इनका सम्मान होना चाहिए। बहुत बहुत धन्यवाद भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद। चलिए भैया। हाँ, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। और जज साहब के आदरणीय जज साहब के गनमैन हैं सुनील गर्ग जी, वो भी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। बार बार एक ही बात को कह रहे कि मैं सुबे सिंह का चेला हूं, सुबे सिंह मेरे गुरु है, और गुरु भी पिता के समान होता है, भगवान से भी बड़ा होता है। गुरु चेला के लिए जोरदार ताली बजाओ भाई, जोरदार ताली। के बाप का जिक्र करूं, के बाप का जिक्र करूं, तेरे लिए लिया कर्जा। के बाप का जिक्र करूं, तेरे लिए लिया कर्जा। मैं माया तारण का, तू वचना ते गिर गया। माया तारण का, तू वचना ते फिर गया। धरती पाटै ना। धरती पाटै ना। इसके बीच समाया जा। धरती पाटै ना, इसके बीच समाया जा। क्यों धरती पाटै ना, इसके बीच समाया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। आदरणीय राजकिशोर जी 500 रुपए से और बारिश करके सम्मान कर रहे हैं। आप तालियां बजा के राजकिशोर जी का सम्मान करो, वो पहुंचे। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। आइए। आखिरी लाइन है भजन की, हाथ जोड़ के ये पूछूंगा, जिसके माता पिता जिंदे, एक बार हाथ खड़े करो, एक बार। जिसके माँ बाप है, क्या बात है, आप किस्मत वाले हो। पंडित लख्मीचंद जी ने एक बात कही, आपको अच्छी लगे, मेरे लिए नहीं, दादा के लिए ताली बजा के बताना कि बढ़िया बात कही ना कही। सुनिए कि मात पिता के मरे बाद, मात पिता के मरे बाद आंसू टपका के के होगा? अगर जीते जी कांटे बोए, मरे पाछे फूल चढ़ा के के होगा? के होगा? अगर रहे तड़पते वस्त्र बिना, पाछे शाल उढ़ा के के होगा? घर में भूखे सड़ा दिए, टाइम पे खाणे को ना पूछा, तो उनकी तेरहवीं करा के गाम जिमा के के होगा? कभी माँ बाप का कहना ना माना, तो मंदिर में जाके तिलक लगा के के होगा? अरे माँ बाप के पैर तलक नहीं छूता, तो तेरा गंगा जी नहाणा के होगा? अगर मेरा भजन सुन के माँ बाप को भगवान मान लिया तो ठीक, ना तो अमित चौधरी का यो ढोल बजाणा के होगा, ढोल बजाणा के होगा। के होगा? भगवान न माफ करे माँ बाप सताए तै। माँ बाप न माफ करे, माँ बाप सताए तै। भगवान न माफ करे, ओहो, माँ बाप सताए तै। भगवान न माफ करे, माँ बाप सताए तै। कर राम केस पूजा दुनिया में आए तै। कर राम केस पूजा दुनिया में आए तै। इब उठ कमा ले नै। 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 इब उठ कमा ले नै, जे धर्म कमाया जा। इब उठ कमा ले नै, जे धर्म कमाया जा। इब उठ कमा ले नै, जे धर्म कमाया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा तै ना कदे चुकाया जा।